नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहल बानी भोजपुरी यूट्यूब चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म रही दोस्ताना। तो इस पर दर्शक के कमेंट आयल बा कि दोस्ताना फिल्म के ऑफिशियल ट्रेलर कब रिलीज किया जाएगा। तो दर्शक लोग के बता दी कि दोस्ताना फिल्म के ऑफिशियल ट्रेलर देख के मिली लॉकडाउन के बाद, काहे कि लॉकडाउन के लेकर बहुत सारा ऑफिस बंद बा। जहाँ जो कि लॉकडाउन खुली ओकर बाद ऑफिस खुली, ओकर बाद ही आप लोग के दोस्ताना फिल्म के ऑफिशियल ट्रेलर चाहे ऑफिशियल टीजर देखे की मिली। तब तक के लिए आप लोग प्रेम गीत के ऑफिशियल ट्रेलर देख सकत बानी, चाहे जय शंभू के ऑफिशियल ट्रेलर देख सकत बानी। जहाँ लॉकडाउन हटी ओकर बाद ही आप लोग के दोस्ताना फिल्म के ऑफिशियल टीजर चाहे ऑफिशियल ट्रेलर देखे के मिली। आप लोग हमनी के चैनल साथ बन जहाँ कि दोस्ताना फिल्म के तरफ से कोई भी छोटा या बड़ा खबर आई तो आप लोग के बीच में रिपोर्ट लेकर हाजिर हम। तब तक के लिए आप लोग प्रेम गीत के ऑफिशियल ट्रेलर देखी, चाहे जय शंभू फिल्म के ऑफिशियल ट्रेलर देखी और देख कर कमेंट बॉक्स में बताई कि आप लोग के प्रेम गीत के ऑफिशियल ट्रेलर देखे में कैसा लगल, जय शंभू फिल्म के ऑफिशियल ट्रेलर देखे में कैसा लगल। ओकर बाद ही आप लोग के दोस्ताना फिल्म के ऑफिशियल टीजर चाहे ऑफिशियल ट्रेलर देखे की मिली। और इस रिपोर्ट के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। और इसी तरह से वीडियो से अपडेट खातिर और जानकारी खातिर आप लोग हम पूरी यूट्यूब के साथ बढ़ल रही। अब तक के लिए इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद।